जय जोहार संगवारी। आज हमन बात करबो एक ठन जबरदस्त बजट के स्मार्टफोन हे, जेकर नाम हवे ये टेक्नो स्पार्क गो 2। तो संगवारी हो, मैं हूं महेंद्र, अउ आप मन देखत हो सीजी टेक ज्ञान, जिहां करथन हमन टेक्नोलॉजी के बात ला छत्तीसगढ़ी में। तो संगवारी हो, बिना देरी करे शुरू करथन आज के अनबॉक्सिंग वीडियो ला, अउ झांकबो फोन के डब्बा में अउ फोन के फीचर्स में। तो संगवारी हो, ये हर हे फोन, एकर डब्बा तो बड़ एकदम प्यारा सा बनाए हवे, ऐसे डबल कैमरा के डिजाइन दिए हे डब्बा के सामने में ही। और चलो तो डब्बा ला खोल के देखथन। डब्बा ला खोले के बाद हमला सबसे पहले मिल जाथे फोन, ऊपर में फोन रखे रहिथे, ओकर बाद फिर एमा मिल जाही एक कवर भी दी थी एमे बॉक्स में, और ये कुछ फोन के कागजात है, कागज पत्र। और एक चीज अच्छा करे कंपनी ए बार के ना कि कवर ला ट्रांसपेरेंट नहीं देके ये कुछ कलर दी है, ये चीज अच्छा लगिस। और फिर यहाँ हमला मिल जाही एक 15 वाट के वायर है, जेन सी पिन में रही, और एक 10 वाट के ये अडॉप्टर। और यही संगवारी हो, एमा एक सिम लगाए निकाले के पिन दे हे। तो फोन के डब्बा में अतके कुछ ही संगवारी हो। वाह, फोन के डिजाइन तो एकदम मस्त प्यारा लगत हे संगी, है ना? अच्छा दिखत हे। फोन के डुअल कैमरा सेटअप दे दी है और इन हैंड फील एकदम मस्त है, लाइट वेट में है। लगभग 180 से 190 ग्राम है फोन के वजन है। और संगी यहाँ देखबो तो ये मेरा कंपनी के ब्रांडिंग है, टेक्नो स्पार्क लिखा है। ये किनारे में संगवारी हो आवाज कम ज्यादा करे के बटन दे दी है और ये फिंगरप्रिंट सेंसर है साइड में, ये पावर की भी है और फिंगरप्रिंट सेंसर है। संगवारी हो जैसे ऊपर साइड में देखें तो ऊपर साइड में एक माइक्रोफोन के लिए दिए है और नीचे साइड में देखें तो संगवारी हो USB C port दिए है एमे चार्जिंग लगाए बर। और ये तो है स्पीकर और ये ऑडियो इंजेक्टर, 3.5 mm जैक और ये है माइक्रोफोन के लिए, माइक के लिए। ए डहर ले देखें तो ए डहर संगवारी हो हमन ला सिम लगाए निकाले के एमे सिम ट्रे दे दिए हवे। ये ट्रिपल स्लॉट दिए हे एमे संगवारी, दो ठो सिम और एक ठो मेमोरी कार्ड भी लगा सकत हो एमा आप मन। संगी, फोन के यूजर इंटरफेस तो बहुत प्यारा लगत हे, चलाए में भी एकदम स्मूथ है। ये फोन के संगवारी हो जैसे स्क्रीन के बात करें तो स्क्रीन ह 6.67 इंच के हवे और एकर फोन के वजन ह लगभग 180 से 190 ग्राम होही। एकर वजन अभी बढ़िया है, लाइट वेट में है। और एमा संगवारी हो कैमरा ला, पाछू के कैमरा ला 13 मेगापिक्सल के दिए हे, सामने के कैमरा ला 8 मेगापिक्सल के हे। जेन कैमरा ला मैं खोल के एकर कुछ टेस्ट भी करके देखे रहे हूँ। संगी, ये फोन के कैमरा में AIGC दिए हे, अउ ये फोटो खींच के देखे के कोशिश करे हूँ तो नहीं खींचे, ऐसे नेट के कनेक्ट। अउ ये वीडियो मोड हेवे, AI cam दिए हे, एमा भी फोटो खींच के देखे हन, फोटो भी बढ़िया आइस हवे। अउ एमा सीन ऑप्टिमाइजर भी दिए संगवारी हो, जैसे कुछ भी सामने में रही ना, वो चीज ले पहचान लेथे। जैसे फूल है तो फ्लावर लिखा के ऐसे फोटो खींचे में दे, और जैसे कोई जानवर रही तो जानवर के आज ही कुछ टेक्स्ट लिखाए रही तो टी करके एमे सीन ऑप्टिमाइजर है ना, अलग-अलग इंटेलिजेंसी वो पहचान लेथे। एमे पोर्ट्रेट मोड भी दिए हे, देखे में एमा भी वो मोड ल पहचान ली सीन ऑप्टिमाइजर है। ब्यूटी मोड में एमा भी फोटो खींच के देखे हो तो एमा भी फोटो ह काफी प्यारा आत रहिस, एकदम मस्त कलर डिटेलिंग दिखात रहिस हे संगवारी हो। अउ एमे ब्यूटी मोड में भी फोटो खींचे हन। ब्यूटी मोड में भी ए देख, एमे जूम के भी ऑप्शन दे हे ब्यूटी मोड में। ये नेटवर्क चालू रही ना तो और अच्छा से फोटो खींच के दे पाही, ऐसे कुछ लिखा के आइस ओमा। तो फोटो खींचे हन, देखो ये कतका एकदम बढ़िया डिटेलिंग कलर हर। अउ ये सुपर नाइट मोड दिए हवे। नाइट मोड बर कैमरा ओतका अच्छा तो नहीं रही, लेकिन नाइट मोड के ऑप्शन दे हवे एमा। एमा भी लेकिन फोटो खींच के देखेन। फिर मोर ऑप्शन में संगवारी हो, एमा टाइम लैप्स, अब व्लॉग है, ये डुअल कैमरा में भी ये दिए है संगवारी, जैसे फ्रंट कैमरा भी चालू है और बैक साइड के कैमरा घलक चालू रही, दोनों कैमरा एक साथ काम करही। ये मोर में भी और कुछ ना ऐसे बहुत ना ऑप्शन दे दिए, जैसे पैनोरामा है, ब्यूटी है, और वो दे व्लॉग के है, प्रो मोड दिए हवे। ये प्रकार से फोन के सेटिंग में कैमरा में भी बहुत सारा ऑप्शन दे हवे संगवारी। फोन से ही संगवारी हो, मैं फोन के अनबॉक्सिंग करत रहे तो एकर वीडियो भी बना के देखे हूँ। फोन के कैमरा ह कलर ला काफी डिटेलिंग बढ़िया एकदम मस्त लेवत हवे। मैं ये पूरा जो सामान ला खोल के रखे रहे ना, ओकर भी वीडियो बना के देखे। ये सामने में ये टेक्नो के फोन से संगवारी हो, मैं सामने के कैमरा ले घलक वीडियो करके देखे हूँ। सामने के कैमरा भी बढ़िया एकदम मस्त डिटेलिंग कलर लेथे। एकर सामने के कैमरा के कलर ह भी एकदम बहुत अच्छा लगत हे। आप मन जैसे कि छोटा मोटा ऐसे कुछ वीडियो, व्लॉग वगैरह बनाहा ना, ओखर लिए बहुत अच्छा है। ये एंट्री लेवल के फ़ोन है संगवारी हो, ये एंट्री लेवल के फ़ोन के हिसाब से एकर बजट है जेन हिसाब से, वो हिसाब से फ़ोन बहुत अच्छा है। तो ये मैं फ़ोन के रिफ्रेश रेट ला भी चेक करके देखे हूँ, तो एमे 120 हर्ट्ज दिए हवे। 120 हर्ट्ज भी मतलब चलाए में भी बढ़िया एकदम। ये स्क्रीन रिफ्रेश रेट लिखा है, यहाँ ऑटो स्विच, स्टैंडर्ड और हाई लिखा है, तो हाई में 120 लिखा है, इसे चेक करके मैं देखे हूँ। और संगवारी हो, जैसे एमे फ़ोन के और भी बहुत सारा फीचर्स ला एमे सेटिंग में भी दिखा दी है। जैसे कि आप मन देख सकत हो, ये फ्रंट के कैमरा ला 8 मेगापिक्सल लिखे कंपनी यहाँ पास, और रियर कैमरा ला 13 मेगापिक्सल के है, तो बैटरी है 5000 एमएएच के है। स्क्रीन के रेजुलेशन ला भी लिख दी है, 720 इंटू 1600 हवे। एंड्रॉयड के वर्जन ला देखें संगवारी हो, तो एंड्रॉयड के वर्जन ला 15 दे दी हवे। तो ये हर हवे संगवारी हो, एक बहुत कुछ ऐसे बढ़िया है, जेन हिसाब से फ़ोन के बजट हवे, रेंज हवे, तेन हिसाब से एमे बहुत सारा फीचर्स ला दे दी है कंपनी ह। IP64 के भी रेटिंग दे हवे। तो आज के ये वीडियो में अतके ही गोठ बात करबो संगवारी हो, फिर भेंट होही कोनो नवा वीडियो के संग में। तब तक के लिए हंसत रहो, मुस्कुरात रहो और मोबाइल चलात रहो।